अस्सलाम वालेकुम नाज़रीन, अमीर सीरिया और मेहरान टीवी न्यूज़ आया सायरा ज़मीर। सबका पहिरीं हिकु नज़र ख़ास ख़बरुनि ते। सुद समाउ वारे वफ़ाक़ी वज़ीर फवाद चौधरी जो आहे त सिंध में गवर्नर राज लागू करण जी गुंजाइश नाहे। सुप्रीम कोर्ट सूबे में आर्टिकल 140A लागू करे। सिंध में वॾ वज़ारत आसिफ ज़रदारी हलाईंदो आहे। मुराद अली शाह रबड़ स्टैम्प तौर वॾो वज़ीर आहे। सिंध में अख्तियार MPH बदिरां बिलावल हाउस खे आहिनि। सिंध के वसीलनि मां तमामु घणो पैसो मिली रहियो आहे। ख़बर नाहे उहे पैसा केॾां पिया वञनि। सभ खां वधीक पिली बारगेन सिंध में थी आहे। नेब खे करप्शन केसनि में अरबे रुपया मिलिया आहिनि। जामशोरो में सिंध एक्शन कमेटी के सरबराह सैयद जलाल महमूद शाह के घर ते पुलिस की चढ़ाई। पुलिस तरफा जलाल महमूद शाह के घर जो घेराव। कारकुन पहुंचण ते पुलिस वापस हली वही। सैयद जलाल महमूद शाह चयो आहे त गिरफ्तारियन का डिजण वारो न आहियां। जेल गिरफ्तारियों जदोजहद असांखे विरसे में मिलियल आहिनि। असांजी मोहब्बत जो मरकज़ सिंध आहे। सिंध के हक़ की जदोजहद लाइ हर कुर्बानी ॾियण लाइ तैयार आहियूं। दहरकी में चौपायो माल खणी वेंदड़ मज़दा कल्टी थियण सबब ज़ख़्मी थियल वधीक हिकु ॼणो फोत। खौफ़नाक हादसे में हयातियूं विञाईंदड़नि जो अंग 4 थी वियो। फोतियन में एजाज़ अली, उमेर, शौकत ऐं मुज़फ़र अली शामिल। मज़दा तलहारका पंजाब के इलाइक़े हाफ़िज़ाबाद वेंदे हादसे जो शिकार थी। हैदराबाद जी ॾीपलाई कॉलोनी में शादी हाल अंदर प्लेट साफ़ न मिलण तां तशद्दुद में हिकु ॼणो क़त्ल। पुलिस जो चवणु आहे त ॼाणियनि जे तशद्दुद में शादी हाल में कमु कंदड़ मोड़ेवासी ठारू शोरो क़त्ल थियो आहे। सिंध में उरड़ी जा रांग वधीक ॿारड़ा फोत थी विया। ठुल में 4 वरियनि जो नीगर शाहिद अली डूल उरड़ी सबब दम ॾेई छॾियो। तालके में उरड़ी वेगे फोथियल ॿारड़नि जो अंग 38 थी वियो। केतिराई बीमारी में मुब्तला। पनो आकिल के ॻोठ मिठो चाचड़ में उरड़ी वेगे 3 वरियनि जी नीगरी हुमेरा चाचड़ फोत। हफ़्ते दौरान हिकु घर जे 3 ॿारड़नि समेत उरड़ी वेगे फोत थी वियल ॿारड़नि जो अंग 7 थी वियो। शेखपुर के भरसा ॻोठ हाजी हाशिम पवर में वहमा मिटी खणण दौरान धिक किरण सबब माउ ऐं पुट दबजी फोत। फोतियन में 45 वरियनि जी औरत धनी कोहली ऐं संदसि 5 वरियनि जो पुट सन्यो कोहली शामिल।